साला, अगर जो बच्चे में हम पढ़ी लिखी लेतियो तो ई बिचरो अलगावे के दिन हमरा नहीं देखल पड़ते। हमरा माइयो बाप कहलको कि रे बेटा, पढ़ी ले। माय बाप के बात हम कहियो नहीं मान लियो। दिन भर छौड़ी बाजी के चक्कर में रह रहियो, रात के आवे रहियो, गाँड चारी के बिछना पर सुती जा रही। यही कारण तोरा कहै छियै, तोहू ई सब धान तान के चक्कर छोड़, कोनो पढ़ाई लिखा ध्यान द, IAS YS बन, ठीक ना? तोहू चार चक्का पर घुरबा। कहे रो बाप माय की पढ़ी लिखी ले, लेकिन तो पढ़ला ना तो संघर्ष कर मत कर। संघर्ष जल्दी या बिचरल गा, चल वहाँ धान रोपैला, न तो मालिक के तो गार फाड़ी तू। ये हमरो झाट का संघर्ष। साला, 5 साल से रात में जगी मुर्गी चोरावे रहियो। सोचलियो एकटा बहुत बड़ो फार्म खोलबो, पैसा कमेबो। साला, एहनो बीमारी रात के चललो कि सब मुर्गिए मरी गेलो। यही कारण हमरा मजबूरी में धान रोपल पड़े छो। कोन हवा चलो रे, तोरो सब मुर्गी फार्म के मरी गेलो? गोर दुए छै तो चुपचाप गोर दू। जादी एही टेरी बतिया ने तखनी से कान में गुज्जू गेलो छै। एत्ता जे हम बकर बकर कर रहलो छियै। बड़ा तोरो किस्मत खराब छो भैया। एकरा से बढ़िया 20 साल आरू संघर्ष करीला, 20 साल के बाद एगो बच्चा गोदी में आबिस तो। रे साला, रे साला, औनो संघर्ष करी की करबो? 20 साल बाद हमरो बच्चा भाइये तो औनो मौज मस्ती करी हम करबो की? 20 दुना 40, 35 साल के तो पहले से भाग गेला तो 55 साल के। की रे बद्री, कहाँ कहाँ बौखै छे? हम्मे तोरा घरो से भोरे से खोजी के यहाँ चली एली। कहिना तो कहिना खोजे छो हमरा? तोरा इसीलिए खोजे रहियो कि हमरा चार गो जौन चाही। 2 कट्ठा धान रोपा करवाना छै और दोसरो जगह तो तोरा भाई रोपा कए रहल छै हमरो खेत में। जा तब लेबर खोजो। तो तब लेबर नहीं तो की इंजीनियर छियै की? नहीं लेबर है तो नहीं इंजीनियर हो है। खुद कमाते हैं, खुद खाते हैं, अपना रोब झाड़ के, गाड़ फाड़ के। धान रोपै छै तऽ जने लेबर न छै तो। जोनी लेबर बोलबो तो मारी कपार फोड़ी देबो। हम एकरो मुंह मुतल जाइ छियै की? रे भोसड़ी वाला, तोरा जोनी लेबर ने जाना लेबर कहलो छियो, काम करे वाला लेबर। रे, तो जोन लेबर बोला वाला के रे? हम अपनो मेहनत से कमाबै छी, तोरा बाप से मांगल जाइ छियो आय? रे साला, तो सब जोन लेबर छियै, तोरा रिक जोने लेबर न बोलबो। फिर साला जोन लेबर बोले छो। आबा जो जोन लेबर बोलना देखा छै। बिचरो बिचरो से मारी तोरा हाथ किचरो ने का देलिए। हमहू एक बाप के बेटा ना। ई सब सब मुहे लगाना बेकार छै। ई सब मांगे छै भीख आ पादै छै भीख भह। लेबर जना, लेबर जना, लेबर जना बोले छो। ज्यादे बोलको तो मुहे मुथी दे है। चल छोड़ उ सब बात, बिचरो उठा, चल रोपै ला। ई भौजी, कत्ता धीरे धीरे रोपै छो? जल्दी जल्दी रोपो ना। ढेर लबर लबर करबन तोरो रोपी देबो। हमे रोपे जे तोन रोपो। रे सुमना, की करे छै काना फूसी? काटी लेबो दिहाड़ी त लिहा हमर लाड़ी। ए कनिया, तो जा तू ने रोपियो। ई सब छोड़बा के नजर खराब छै। ई छोड़बा से मिला जे छै दोसरो खेत में रोपा करबै। ठीक छै, हमर रोपी के चलो जेबो। रे सुमन, चल चल यहाँ चल। की रे सुमना, वहाँ पर भौजी रहो तो काम करे में बड़ा मजा आबे रहो आ यहाँ पर टिपटिपिया धूप में गाड़ फटन छो। रे छोरा, तोरा जो समझा रहलो छु, हमरा पुतहु के बारे में गलत से बोला ना, मालिक से बोली पैसे कटवा लेबू। की हो, चार गो जोन कहीं तीन गो लान छो। हम सब 9 बजे रहो, 10 बजे ते लाभ साहब छी की? की हो चच्चा, बहुत सवेरे त नहीं आबि गेलो है? नहीं, अभी सुबह हुले छै। ई जे माथा के ऊपर में सूरज मामा भलो उगलो छै, ई तऽ हमरा मौसान छियै। आबे के निमंत्रण छपा के तोरा भेजियो, तब धान रोपे लेबै। जल्दी आ, धान रोप। की रे, हमरा लिए तो पुड़िया सिगरेट ला के छा। ओ दिन तो भुला गेला की, जखनी तोरा हम रजनीगंधा फाड़ी खिलाबै रहियो? की कहियो, खैनी खाल त पैसे नहीं मिले, तोरा पुड़िया नहीं खिलैयो। चुपचाप काम कर। रे नुनू, वहाँ तुरंत पाही लगी जा रो। यहाँ पाही लगे में गाड़ फटे छो। जल्दी जल्दी पाही लगा। हो मालिक, वहाँ पर भौजी रहे तो काम बढ़िया सुअर है, यहाँ पर भौजी रहे तो काम की जूजी होता। फेरू तू फालतू वाला बात बोल रहलो छ। मालिक, खाय के टाइम भए गेलै, कुछ खाय के व्यवस्था करतियो। बच्चा सब छै, ढूढ़ो चटा रहलो छै। अच्छा ठीक छै, 1-1.5 घंटा आरू काम कर ना। भेजलो छियै पचैया के, निमक प्याज सत्तू लए के अइते होते। ई 2006 ने 2026 छियै। सत्तू के जमाना गेलै, आब चलै छै दू सिंघाड़ा, दू जिलेबी, दू स्पॉन्ज। तो सब कतनो बाप बाप कैले, लेकिन खाल तऽ सत्तुए पड़तो। की हो चचा, अब हम सब सत्तू खेबे? उ त हमरा मोबाइल के रिचार्ज खत्म भए गेलो रह, तब तोरा काम करे लेलियो। ओकरो तो सत्तू खिलेबो तो कोन चीज बोली लानलो रह कि सिंघाड़ा, जिलेबी, रसगुल्ला ई सब देबो। यहाँ सत्तू खिलबे के बात कर रहल छो। सुमन। तो एक दिन बाद रिचार्ज करिया, पहले बुढ़वा के मार, लेकिन सत्तू नहीं खेबे। सब तो मारी के चली गेला तोरा। एक काम करा ना, तो ही पूरा रोपा का दो आ तो ही सत्तू, निमक, तेल, प्याज, अचार खा लियो। की हाल हर्षू भाई, ठीक छो? तोरा लेली एगो काम छे हमरा पास। हाँ, हमरो हाल तऽ ठीके छौ, बताबो न की काम। काम की रहते, वही अभी धान रोपन चली रहल छे, वही वाला काम छे। हाँ, कहिना न रोपबो, रोपबे करबो, लेकिन पता न छौ, पहिले के जमाना चली गेलो। पहला 250 में धान रोपाबे रहो, अब 400 टका, 2 गो लिट्टी, 2 गो सिंघाड़ा, 2 गो रसगुल्ला देबो तो रोपा जेतौ तोरो धान। ए लहार स, यहाँ 250 में काम करे लेली ढेरी लड़का तैयार रहे छे, वो सत्तू प्याज के साथ। यहाँ 2 दिन से वर्षा की पड़ी गेले, तो सब तो आगे मुती रहल छो। 250 टका और सत्तू और प्याज और बाद में एक बोतल तारी मंगा के तोरा पिला देबे। तू की हमरा तारीफ जाय वाला लाड़ी बुढ़वा बुझलो छो? आय, आजकल तऽ दुनिये 400 टका चले छौ। तो देबो तऽ यहाँ बैठो, नहीं तऽ निकलो, हम 100 गो लड़का एने खटाबै छी। तो जे छो ना, छोटका कुआं के मेढक छो, पूरा गांव अभी घुरलो कहाँ छो? तोरा एना एना हमहू स्टाफ खटाबे रही, उ तो बरसा के जे मौसम छे ना, इसीलिए हमरा धोखा दे देलके। हाँ, जा, जकरा से करवाना छौ करवा लियो। आरू तो थोड़ा देर यहाँ बैठलो ना, एक फोन करमो, तोरो खेत में कोई बिचरो रोपे ले जेतो। निकलो यहाँ से, निकलो। अच्छा, अबरी बार रोपाबे ना बिचरारी, तब तोरा देबे गांड हम फारी। साला, केकरो भोरे धरी मुंह देखी लेलो रहियै जे अहिनो सब आदमी दुआरी पाबी जाइ छौ। रे नुनू, खैनी खिला। खैनी नहि खाइ छियै ने, हमरो दो हम बेचैनी धरी लै छी, खिला तू। खैनी तऽ नहि छौन चाचा, हम राति गेले छलियै लेटरिन, खतम भए गेलै वहीं। की बरजेश, की हाल? हमरा 4 कट्ठा के बिचरो छै, उ तनटा रोपी देबो जाके। देखै नहि छौ तो, यही धान खेत जाय के चक्कर में आरी पर से टांग पिछड़ी, टांग टूटी गेलै। आब जे छै ने ई रोपनी तोपनी सब कामे छोड़ि देलियै, खेती पत्ती जाना आना। अच्छा, ठीक छौ, तब अपना पैर के तो ध्यान धा, हम आगू ढूंढी लै छियै। की हाल रे नुनू, आजकल जिम आर करे नहीं जा छे की? नहीं हो, हम अभी जिम तिम नहीं जाइ छियै, वैसे भी ओते बॉडी बना के कहाँ जेबै हम? अच्छा, तऽ बढ़िए ने छौ, अभी जिम नहीं जा छे तऽ चलन तनटा हमरा खेत में धान रोपनी करी दिहे, 300 टका तोरे दे देबे। हम जे ई अपना बॉडी बनेलो छियै कि तोरो खेत में धाने रोपैला? 4000 5000 तऽ हमरा रोज के देहो पर खर्चा छै। भाग साला, चलिए ओकरे आरिक सिंघाड़ा रसगुल्ला देबे, ओकरे आरिस काम करबेबे, ओकरा आरिस तेल मसाला लगबे पड़ते, कोई बात नहीं, लगेबे, ओकरे आरिस काम करबेबे, न तऽ हमरा बिचरो अधकिचरो भए जेतै खेते में। की हो चचा, चुत्तर बड़ा करा छौ, ईटा में पटकै छौ की? ए, बैग ले जो, बहुत मोली ले पीट। की हो अंशु, यहाँ तो नींद के मजा ले रहल छो आ हमरो खेत में अभी तक रोपो नहीं भेलो छे आ हमरो गांड फटी रहल छे। तऽ हम्मे की करियो? तखनी तो चार सिंगाड़ा दो स्पंज में मालिश पियो तो जोन सब नहीं भगतिए, हमरा त मार नहीं मारतिए। तो कोन मार हमरो आरती उतारी देल रो? तो हमरे बिचरो हमरो कपार पर धरी के चली देल रो। जितना वाजिब पैसा बने उतना पैसा दे दियो, सत्तुए खिलेते, सत्तुए खाए काम करितिए, मगर तो सत्तुओ न खिलेलो, ए कारण हमरा मारी पीटी सब जोन भागी गेले। मान लिए कि हमरो गलती रहे, लेकिन तोरो जे करे गेल रहा काम, एको गो बढ़िया से काम करे रहा? सब नौटंकी करी रहल रहा वहां पर आ हमरो बिचरो जे छे अधकिचरो भए रहल छे, आधा कट्ठा बचलो नहीं छे। चलन तनटा जाके कह दियो। ए हो, तो आब ठिका नहीं लेबो, आब ठिका ले काम हमरो छे। 270 रुपया में ई रौदा में के काम करतौ, तो ही बोला? त ऊपर से सत्तू प्याज खा देबो, दू समोसा, दू लिट्टी, दू रसगुल्ला लगतौ, देबो तब जेबो। ऊपर से 500 रुपया देल पड़तौ, नहीं तो हम बोलबो तब जोन देतौ, नहीं तो कोनो जोन नहीं देतौ, तो बिचरो एने सरतौ। रे नुनू, ओना कहने बोले छा? उ दिना तोही सब ने झगड़ा करलो रह आ एनो धूप में हमरा बिचरो खेत में सुखी रहल छे। हमरा शौक छे कि बिचरो खेत में सुखाबे के। चल ना, काम करी दिया। 150 जे बेसी ले तो उ ला लिया तो। 150 150 भी तो देबो ना, फिर भी तोरा खेत में काम करे ले नहीं जेबे। कहना कि तोरा बोली हमरा अच्छा नहीं लागे छे। रे नुनू, ओना कहने बोले छा? तो हमरा से रिश्तेदारी नहीं भेबा की? चल ना, 2 गो रसगुल्ला के जगह 2 गो जिलेबियो बढ़ा के खिला देबो आ 500 टको देबो। चल ना, हमरा काम कान दे पहले तो। केवल कौन तोरा खेत नहीं रोपबो, हम मत गछी लियो तो। चलो, अभी तोरा खेत में तुरंत धान रोपा। ई धूप धूप छियै, ई तो ठंडा छियै। एक फोन तोरा खेत में भी 100 जन उतारी देबो हम। ठीक छे, तब तो दोनों जो रोपा करे लेली आ हम्मा जे छे ना सिंघाड़ा रसगुल्ला तोरा के वहाँ खेत में भेजा दे छियै, ठीक? आ रोपो भाजते तब चलिए यहाँ घर पर, वहीं पैसा पेमेंट कर देबे तोरा के। की हो, देखलो बात करे के बुद्धि केना खेत वाला फसेलो जाय छै। ठीका ले गेलू छो नहीं है, तुरते बात करे के शुरू कर दे छो। 500 टका, 2 समोसा, 2 लिट्टी, 2 जिलेबी ले रहल छियै, तब वहाँ काम गछलो छी। ऊपर से 100 जन चलेबे तहन तो 2-3 जन हम मार खा के आबी जाय छो। अच्छा, बापोस बोरा भए गेल छै, कदम तीर न मारि देला। तोरा सनिक चलते में बुढ़ारियो से ई सब काम करे पड़े छै। ए, काम नहीं करबो तो खाली खा के गाना मोटेबो की? अब चलो काम करे लो और सबका बोलियो ने कि 500 टका लो छी, सबका 250 टका देबे, 250 टका माठबे तब ना पैसा बचते। दिमाग लगबो दिमाग। चलो, अब खेतो रोपना छे। रे नुनू, तो सब जे जे मांगला सब कुछ देलियो, सिंघाड़ा रसगुल्ला जिलेबी आ 500-500 टको देबो, लेकिन धान काटे वक्ती हमरा खोजे ले पड़े आदमी, तोरा आरी पहुंची जाना छो। तो बोली कहने रहो चचा, तो नहियो बोलतियो ना तोरा धान एने काटी कर रात के काटतियो, दिनो जितियो तोरा काटलो मिलतियो धान। हाँ, हमरा तोरा से यही उम्मीद रहे, ठीक ना? इसीलिए तोरा हम्मा पर आदमी पर 500 टका देलो छी। हमरा पता रे मालिक कि तो पैसा देम कंजूसी नहीं करबो। सी कारण तो हम जरलो धूप के ठंडा समझी तोरा खेतम में काम कर लिए। कहना कि हम चिरंडा, हमरा धूप लागे छे ठंडा। अच्छा हले पैसा छा रंडा खैया अंडा आ पिभिया ठंडा। ले 250 टका दोनों रख लिए, बचलिए हम्मा दोनों एकरा में बांटे लिए। की कहला? 250 रुपया बोलस देला? मालिक बोलको छे 500-500 रुपया देला तो 500-500 रुपया देबा। ए सुनो ना बाबू, ज्यादा लालच मत करो, जो मिला है उसी में खुश रहो। काम हम दोनों कच्चे हैं तो हम ही दोनों ज्यादा पैसा रखबे, समझला? ज्यादा दिमाग मत लगा। सुन ना नुनू, तो ज्यादा हिंदी मत झाड़। मालिक बोलको छे 500-500 रुपया देला तो 500-500 रुपया देने, तो तोरो आ तोरो ससुरो के मारबो। ए छा, ढेरी ने न कोन चीज बोले छा? 250 टका बात करी के 250 टका देबो नु, 500 तो मिले वाला छो ने, ज्यादा जे करना छो क्या ले। की कहला? तो न पैसा रा रे सुमम्मा, मार दे दोनों के मिली करा। ओ मालिक, मार बैग ले, जल्दी भागो नहीं तो अपनो सब मार खा लेबो।